बाप रे इतना सर्दी जुकाम हो गई बाटे ना का मतलब इहे ना बाहू अच्छा तो सब कुछ रहते हुए आ टाइम से खाए के मन नहीं खे करत अब हर चीज से मने हट रहत आटे त काची खाई हमरा बुझाती नहीं खे काजू किशमिश बा भुअराइए गइल बा सोचत तनी कि ले जाके कुकुरा का डाल दे बेचारा दुआरी पर गोरेला राती में खाए तो बेचारा तंदुरुस्त न रही हमार का बा हम तो खुदे इतना खातनी कि डॉक्टर मना कर देले बा। चाची जी ए चाची जी बानी जी हाँ हो आवा हाजी चाची जी बानी जे बैठल नहीं नहा सोचे हो जैसे होता ना दूर से खुश रहा होता ना दूर से बोलत रहलू हां हाजी हम देनो कि केहू घरवा में नई के जानते न मानी कि इतना बढ़िया घर बाटे आए में अकेले आदमी भुला जाला ऐसे तो बाहर ही निकल के बैठल बानी इहो बात सही है हमारा नियर आदमी के हेजा थोड़े हाजी चाची जी अनि अपन नहा धो के पूजा पाठ क के कोनी न कि तनी चाची जी के घर में घूमिए कोनी कोनो काम करे को त बताई जल्दी जल्दी क दे तनी माजे धोए के बाटे अब माजे धोए का बा कोनो खाना बनाओ तो नहीं खातनी काहे जी 2 दिन से मन ठीक नहीं खे हाँ ये दादा काहे न कोने जी हम पतला है खिचड़ी बना दे रहती डॉक्टर के चेक करनी तो डॉक्टर कहता शरीर में ब्लड ज्यादा हो गया है फल फूल दवा खइला से न त खाई जन्नी मत खाई शरीर के फिटनेस रखे आजी कहता न कि कोनो काम धंधा करे के त क देई जन्नी नहीं कोनो काम नहीं के घरे कोनो काम नहीं जी जब तबीयत खराब बाटे त तबीयत खराब में त लोग करेला धरेला जान तर करिए तू कहत रू या कि मत खाई ना खाई आखिर बताऊ कुल नुकसान न हो हां पैसा जी जबरदस्ती ई त बात सही है कहतनी भगवान देना त छप्पर फाड़ के देना लेना त गांव फाड़ के लेना अब देखी आप केहू लइका न फइका मर्दे में हरारू बानी जे चाची जी केतना धन दौलत बाटे चाची जी आगे पीछे ना सोची ना कि के करे अरे तब सोचिए के का करम जब भगवान देबे ना कलम तो दे देखो लइका दें का अपन जी दे दे तू ना में क दें करे अपन पोसी पाली हमार रहे चाहे आप करे बात तो बरोबर है लइका पोसई हस अरे बड़ा का के दे देव जी मझिला बाटे तेवना के दे दे अच्छा तो अच्छा तेरू गाना तो आवेला तब बिना छोटा काके देती सुनी ना छोटा काके देती ना तब तनी आपके दिल से जानी तो ना कि माई हमारी है अच्छा तो कनिया ऐसु धले बानी जानी के कंगन धले बन तो हर हाथ पातर पातर हमारे में हो तो नहीं के माने बिया है कि घरी अच्छे ई त बड़ी सुंदर लागी बहिन बुतन देखी चाची जी दोनों हाथे ताली बाजेला एक हाथे ना बाजेला आप हमारा के एक हाथ पर ले ले रही ना हम वही से कोनो खाई ना चीज तो भागा लागेलू हमारे लागबा तब हम ना कुछम तो देखी इतना गहरी मित्रता हो गइल बाटे कि कुछ हम खाई ना नो तो लागेला नो के एकदम हमारा आत्मा आप ही के लंगे आवत आटे जन्नी हां मोहब्बत बाटे जी ई न तो कहब कि धन दौलत से ही कुल के पूछत आटे आज बा काल ना रह सुन ना एगो डिब्बा के तो भोर लग रहा तो कुकुरा के खिया में बढ़िया ऐसे थू में डाल के पिस्ता बादाम ले जाना कुल डाल के तो हम लोग खा जे जा हां ये दादा आ जाए दी का कहतनी हां देव तो दे लइकन के दे दे खा लिया सौरी का लइका फैका के आगे कुछ आटेला जी ना आटेला लेकिन बोली दवाई मंगवा दी अब अभी गांव के दवाई खाई अब हमारा अच्छा से चेक करा के लेके आवे के पड़ी अब हां तो आपके त भाई पैसा बाटे त 2-4 हजार गली त कोनो टेंशन बाटे देहिए खातिर न रुपया बाटे का बका आप आई खातिर न कमाता नहीं हुआ के होता ना का मतलब आके 2-4 हजार रुपया अधिक लागो लेकिन शरीर ब्रांड रहे तो ब्रांड लोकल सोकल खइला से हमारी तरह तरह के हो अमूल का दवाई है तू कौन जगह करेला जी अमूल का दवाई मंगाई अरे अमूल का दूध होला भाई अच्छे देखी पढ़ा लिखल में ये ना बाटे कि आप पढ़ा लिखल मानी तो आपके ढेर ज्ञान बा हमनी का न कुछ जानता न सुनता न तो ये ना कहल नौकरिया छोड़ देनी यही से ना ढेर पैसा हो गइल बे पैसा देखो पैसा ढेर कम के बात नहीं के आखिर हम के करा के का करब हां का दौड़ दौड़ जाए के बाद मास्टरन में तो हम लागल रहे शिक्षा मित्र में ई त बात सही है कहता नहीं आप के कोनो काम कइले हो खबा पूरा ना भइलो की हम मानी ना सकीना ए हई कर कलरवा गिर गेल बका कनिया नहीं ठीक बाटे जी अभी पहिनी अभी पहिने लाके बाटे कहते न कि एगो बात कही जी का होला तनी 5000 रुपया ना दे काम बाटे ऊ कौन रोगा 5000 जानता नहीं लइकन के न कपड़ा पड़ा किने करला सोचनी कि जाई आप पैसे कोई आ हमार लेके आप लेके बटल नहीं नहीं
चलनी दे दे वैसे मत नहीं काम अब कर नहीं हो दे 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 कौन मर जा हम करवा के चुका दे अच्छा जो रुपया का मरद बाबू के इतना के को दे आई जे दादा केन कहतनी चाची जी 5000 त रुपया न होला जानता रू चलो हम के बता रही तो बक्सा में से निकाले के बाद चलो हो खाना वाना बना दी सब्जी तो बनाइए देनी खाली चावल जाती कुकरा में बैठा देवे ससकरा लइकवा खा के स्कूल चल जैसा बाप रे बाप ये नु कहाला हो चाची जी के कल का जानी का एक झोरा नु बाजारी में से लेके आईनी आही दादा इहे नु लोग कहेला हो जेकर धन दौलत ना रहेला नु हाय धन कइले रहला वो चाची जी के बाटे तखिर का कौन धनवा हमरा बुझाते नहीं के आखिर वहां का मर जाई तो जस के तसे धारा में रह जे तो हमनी के लइकवन के नामे ना कह देती हो यार ये हमारा दिमाग में आइडिया आता फुसिलाई में के चाची जी आखिर धन आ दौलत करता नहीं बताओ हो तबीयत खराब बाटे चाची जी के खाना बन हो बनावा तनी जी का हो गई जल्दी से जल्दी मर्गी ले भात बनावा हो ई गाय के मर्गी ले चाची जी के तबीयत खराब बाटे जल्लू आही दादा तू कैसे सुना वो तना भी सीरियस नहीं की हम ही कहतनी कि बुढ़िया मर जेते इनका धन दौलत के लिए हो ये दीदी हम उहे बात सोचता नहीं सोचे के नहीं खे कान खोल के सुन लो इतना सेवा करा जाए कि सेवा में शक्ति रहे कि सब धन हमनी के लिख दो ठीक ना ई तरह बात सही का तनी ये दीदी देखा जा बुढ़िया के अंगूठा लगवा ली और लड़का के नामे और हमारे नामे और छोटके के नामे लड़का के देखो हम ये सोचले बनी कि उनका तेल नून हाथ गोड़ कइल जाई हाँ। उनके टाइम से खाना पानी देवल जाई बुढ़िया खुद गदगद रहिया लिख दिया खुश होके छोटकियों के सिखा देवे के बा कहाँ भी है छोटकी ये छोटकी हां दीदी कहाँ बढ़ो बैठा एगो बात कही बोलनी है चाची जी की है ठीक ना चाची जी तनी सु सर्दी आइल बड़ी बुखारी आइल बड़ी जानू जा उनके तनी काढ़ा बना के दे दे जा आ सुन लो घूट काट लिया आ रोज साँझ खुनी दोपहर खुनी सुबेरे खातिर 3 टाइम उनके तेल लगाव कि अगर आके जमीन जायदाद हमनी के नामे कर दो हाँ रे छोटकी ठीक है बढ़िया खूब बढ़िया हम खाना आइए दादा इतना धन बानो कि धन पर राज के करिए दादा हम तो रात दिन ये सोची ना कि ओकर चिंता मत करिए हमनी के काहे नहीं खेता ना देम कुल हाई हाथ गोड़ रंग देम बड़ी अरे बड़ी साड़ी पहनाए खूब सेवा करे के बाटे अपन भी बस में कर लेवे के बाद सेवा क के ना कन्या हाँ ई बात तो बना देम पुस्ता मुस्ता कुल बना देम अरे उ खइले पिया पता देह उनका चल ए दादा एक बोली में 10,000 20,000 1 लाख रुपये निकाले में उनके टाइम नहीं खेलागो ये दीदी आखिर कहाँ से उतना पैसा थोड़ी नौकरी ना बा नौकरिया उ करी ना तो पैसा के खाला बैंक का एगो भर गइल हो ना हाँ बैंक भर गइल हमरा लागत कि बोरिया ओरिया में अब रखले हाँ घर में रखत हो बोड़िया में कहाँ रखी हो उनकी के तो मार नोट भी हेंगने बेटा ओडा अपन नीचा में छिटाइल बाटे 1 रुपया 2 रुपया तक पैसे हमारे लगला पैसे पर सुतत हो हम हाँ हो तुलसी पत्ता के काढ़ा बना दी तुलसी पत्ता जवाइन मंगरैल डाल के तुलसी ये पत्ता कने बुढ़बा खाऊ ई चाय के पियला होली कड़ोला जा दूध लावा ना बना के दो फायदा ना करी जी सर्दी में ना दूध ना फायदा करी ई लिकड़े वाला फायदा करी लिकर के काटने लिकोड़ला बना के लावा तई जा नहीं ऐसा कोनो बात नहीं कि कहे कि दवाई है हमार त मन करता ना कबो कबो दोनों जानी से कहता नहीं कि उनके मोती मारावा खिया के आ ले जाके नामे करवा ली कहाँ से खियाम कहाँ से लाई आइए दादा उन पैसा फेंको तमाशा देखो पैसा बता दुनिया में सब कुछ मिला ताटे आ नहीं के पैसा तो कुछ का हुई न उनका आगे पगावा न पीछे पगावा तो होई का दीदी हानु भौजी ना हमार भैया के नु खिया के अपना बस में कइले पूछा ना फोन करके जल्दी ये छोड़ के जो फोन लेके आ हम पूछे तई जो जल्दी फोन लगा के आप पूछ आ खूब सेवा करा जा हम तो गोइनी है भैया तनी हाथ गोड़ दबावनी है कहनी है कि बोली जे हम भौजी से पूछे तई फोन लगा पूछा ले जा चोरा ले जा पूछना कुछ कह जब पूरा परिवार सहमत रही त काहे ना जेके चाल जो के हासिल कर देबल जे दादा ई थोड़ी बाकी जवन चाल जेते और ना पावल जे और तना धन दौलत मिल जाए त हमनी का राज न करतीन जा पहले त हम सोना चांदी किनती आ उन होई का सोना चांदी
धैले बड़ी बोरिया में भर के कूड़ा में भर के त निकल अब आई अब जा त निकले कले वही जब रहे का तरीका लगाई। ओ कनिया ए कनिया हाँ ए चाची जी आया अब बच्चिया बानी तू घर में ढुक रहेलू का करी बाहर वो बैठ के का करी आदमी बैठी और कुल बतावा का होता कुल ठीक है बापन बताई घर में कीड़ा लिए इनका तब तारा नहीं के बुझाता नीचे हमर लेके आओ तनी पूरा का करब पूछू कह हे लइका अपनी माइये के चिन्हेला आव हो ज्यादा आव बैठ आव तनी बात बतियावल जा दूगो जिंदगी में का बाटे आहियो माई तोहरो एगो लइका बा न जिला हिलौले रहता चल जाता हमारी ओने दुआर पर त ई ना कि राख ले यू करा के अरे ही हो तब का रखती तब ना रही का नहीं के त केहू नहीं खे बचिया हां जाता रे तई ना के राख ले और ही बताओ बाड़ा झरले बहरले बाड़ू वो कहाँ जाता रू जात रहनी कोई ना अब का करी अच्छा हां ऐसा ही खाना हो गई खाना बनल बा खाई खाना ले आई अब का बनैले बाड़ू खाना बनल बा उहे पूरी सब्जी कुल बनैले रहनी अब तेलौस मेलौस खाए के मन करता टे हां हम पूरी बनावे नहीं जानते हम बनैबे कहाँ करनी त शुद्ध घी में बनावे नहीं न दो एगो खा लेकिन बढ़िया चीज खा हमारा रिफाइन सिफाइन ऐसा ना डॉक्टर कहता कि खून अधिक हो गइल बा ओ खूनवा काजू पिस्ता अखरोट कुल खइला से न खूनवा ढेर हो गइल बा हां तो कहाँ वो खने उनका के दे देनी उनका लइका फटा खा जे सब बेचारी गरीब दुखिया बाड़ी जा गरीब दुखिया बा हमरो त एगो लइका बा ओकर बारे में ना सोच अब तार लइका के देले रही अखरोट हइए देले रही फेंक दिहलस ना खाला उ जनबे करे नी तनी जेकर मुहावा लाग रही उहे ना खाई अब तो हम लोग के कभी मिले के बा ना हां ए चाची जी अब रोवल लिए देती तब ना अरे बड़ा ढोडी में बड़ा ढोडी में लगाओ चाची जी रउआ के मैं घर में जाके ढूंढ के जो तनी रउआ होय ने रउआ के जा बैठ ई लगी कुछ खा पी लेवेला के ओड़िए खुला रह ना रउआ गलती बात बतियावा तनी रउआ के हम बनैले बानी चल रउआ के दीदी जी बोलाई का बनल बा चली ना पहले बाप रे तनी बैठे त दू घरी अबे तो होइनी हमार का एक टांग के ले के चल जेबू एगो बात कहतनी आ कि ये तो हम लोग के जान मान से ना हमारा कोई छोड़ के जाहू के ना मन करेला जान कहां जामे चाची जी ए जा रोई ना घर में नहीं वहाँ के अपन जहां करिए करे नहीं कहे नहीं कि वही जे ले चलतन तब हां ये प्यार यार अकेले नीक लागे रखे जाए हो जा रउआ के एजे रह के चल हां का जाए गोड़ दुखाता नु अरे हम मिस दे तनी हम बैठल बानी जे त हम ना मिस सकेनी एक कनिया में के तू ई का कहला कि बोले कौन सी बोले ए बाबा हाथ हो छोड़ा तो देखो तो बात नहीं जाता कि हम जैसे काट ले उनका ये कनिया के एगो 3000 का साड़ी धइले बनी जान लो आ देव ना चाची जी हमरा के बड़ा नत्ती वार आइल बा एक के मुट्ठी के बा खाली नग वाला अब हमारा में ये चाची चाची लगे आ छोड़ा हो का हमार बुल्लू लेके टांग के भगबू का करिया बड़े हम गोर बई हमरा में चाची आही दादा ए चाची जी हम क्यों ना उसे करिए लोग तनी देखो तनी को बतियावल आ सुना ना ई का कहला कि आई गए रही ना तो हमार चाची देहलस तू है का कहला पैजेब त उ जान जे ना के अपने भारी सारी देह के बानी हमार घुघुर वाला ना पहन आ जाए दे चाची ले जी लिया तू। उ पातर बाड़ी उनकर उ ना आड़ पइयन हमरा के दे छोड़िए उनकर के दे रे उ आड़ ना अरे पइयन रुका ना अच्छा चलो बक्सा हम खोल दे में से बीच के ले लिया अब अलमारी में देखा तर वही तरह कुल सारी ये चाची जी चली ना चली देखल जा चाची जी हमरा के रंग चब देखल लगा दियली है लगा दियली देख लो है लगा दियली ए पर अपन चबिया हमरा के दे दी बाका सारा के चबिया आई चूड़ी में के कुल तू कलर गिर गइल बाटे हम धइले बानी चूड़ा उहा के ऑर्डर कइले रही अरे अभी पहले सोहा के चीज से ना फेकल जाला बाप रे बाप निकाल के तो तबर बीगतरी अरे वो अपना ए पे का करबी मैं खाए वाले के दे दी हो जा देखो तनी न चाची जी चल। मार तोर तबर निकाल के बीगतरी अरे चुप ना
हमारे के का रहो। सैंडल लियल बनी चली चाची तन हमरो को देखाई तन हम अरे देखो चल। कैसन बाटे देखा देखा कनिया देखा जे जैसन रहला ओकरा के वैसन देखे के चाहिए। रुक तू देखो हमरा के देखे दो चाची जी हमरा के लिया जाए आयरनिया तू का जानबू जो है आयरनी हम ना तो काहे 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 खाती ऐसा ही अकेले ठीक ना लागत है अकेले हमारा घरे बड़ी लोग के सेवा पानी होई। ना ना इनकर हाथ में सेवा पानी लिखल बा हमरा हाथ में जैसे अंगरुआ लागल बा हम बिना जांगर के बानी हम ना सेवा पानी करम ये तर बोल तरी चलते तब का जाने कबे कन्यावा गोवे कब आई कब नहीं ये दादा हमारा बुझाते नहीं के मन घबरा ताटे आए तो जल्दी से ये सोची ना कि कब पाके तो गुलरिया हथवा में गिर जाते दम में हमने के घरे लक्ष्मी जी का बारिश हो जाए लेकिन लक्ष्मी जी सुने ली नहीं बालो बच्चन के घरे जाए के ता चाहिए उनके तक ले झकते रहल जे दुआरे के बैठ छुटको ए छुटको दीदी का कहो अरे का अली महिलो अभी तक ना हम कबे ले दुआरिये पे ताकतनी कि अब सब कहले बानी के जाके खूब तेल नून लगई ह आ एकदम अपन सब चीज देखा दियो हो सारा कि माने हमनी एकदम आपके जान से ज्यादा जानते हैं हमरा हलवा बनैले बानी हम सिंघाड़ा के आटा के आ ये दादा खूब पसंद हो ए खाली हम गई रही खारावा मारे रच रच के बनाओ तो घी डाल के बनैले बानी मेवा डाल के सही हां जाए दो उनका तो ये कहीं पेट बाटे उ का रच रच के बनई हो उ त काजू किशमिश सेवे संतरा खा के उनका पेट एकदम हाई हाई होई रहेला अब हलवा अनाज निक लागताटे लेकिन अब का करिन जाए ऐसन बात करे के ना कि अरे आराम में से चाची जी अरे चाची जी ए दीदी गोड़ पसा दे तनी का जाने कपार ऊपर दबा दे तनी मुड़ी उड़ी अरे बहन हाय चेंज कर दलो हाय तो फूल वाला धइले बनी खूब सुंदर मखमल का दी तो है चाची जी हाय हाथ दुखात होई दबा दी चाबी हां तो सही हारे के बाद चल के सही हार दे जनता नहीं को दे फूल जाने मेरे घर में चला जा चल आ के जा दे ले दे हाय देख ऊपर कहत है न जन्नी भूदा डारा गोड़ नीचे लगा हाय दुखाता हाय दबा दे फूल जाने चला जा मेरे घर जनता ए चाची कनिया जी का बैठल बड़ पानी लेवा हलवा लेवा मीठा नहीं खाए के ना हां आ वो दबाओ पहले सेवा कर सूजी के ना तू हलवा खिए हां हम दूध घी डाल के तुम खाने कनिया सूजी की ना एक सिंघाड़ा के आटा के बनैले बानी तो घी ज्यादा डालेगी आ दे जी हमके दाबे दे पहले हाथ गोड़ फूल सेवा करे दे करी सेवा में ना मेवा बा तू चल के हां लॉकर खोल के कहां कमां कैसन है तिजोरी के आप तू हमारा फूल जानी बुझाता हो जाना हो कि हमार मर्जी हमारा के का खोले के कह तोहार मर्जी कुछ खोल सके हम छोटकी लॉकर खोल लेम जब तिजोरी घर में चला जा चल के सही से जा संभाल जा सुनी ना हमारा के वो काम बा औरी हमारा के कुछ मत कर एक्सिस बैंक बा ना आपका वही पता आप साइन करा दे हमरा के ज्वाइंट वही पर नाम डाल दे पता नहीं जिंदगी भर हगल मुतल कुल आपका कर हमार सासू में है कुल पहुंची हंसुली आई गोड़ा हारा कुल बोला उ सब धइले बन तारा के का चाहिए हमारा के ना इहे ओ गिरपा कर दी ना बस प्यार दे अंजना में रही ना उहे हमरा के गिफ्ट में दे देती अच्छा ये सिया ला रूम में बैठा हाँ। चाची जी एगो हेसिया दे दी अपन दाला सही के में कहू मन कला ना चाची जी के तो मन कला के करे जा में एकदम डाल ए चाची जी कुछ सोचे नहीं पूछी मत ए चाची अब जी है कुल छोड़ा जा है कुल हटावा जा ठीक बाटे ऐसे हम पलंग लगवा देते जा चाची तो आप आराम से बैठी ना अरे बैठे के निकल चलो जा घर के ए चाची जी चलो तनी अपन जोन काम बा क के आ चलो जब हमरे घर पार्टी रही अच्छा ठीक पार्टी बकरा ए चाची जी केने बानी जी अब बताओ हम तो अबे से चाय में घी डाल के खोजो तन की चाची जी हम तो पीएम नो कौन बता ये ही जा रहा कहता नहीं कि हमारा तनी मन ठीक नहीं के जान लो चल लइका देखाया अपन तबे नहीं है कह गइल बनी चलिए हम चाची जी लइका था लाइटिंग छोड़ दो कनिए जाए दो लइका लाइटिंग कर देता कहत त एक बेर लड़का लॉटरी पा देते ये साफ सुथरा आदमी है लेके सना दे पैसा वाला आदमी है हाँ। तोनी के फायदा ना कर बुझा का हो अब मैंने पैसा के लालची चाची जी के सुगरावा तो घिनाई ना जला जल्लो जाइए चाची जी लइका से घिनाई जला तू हाथ ना के कहत कि हम ना हां हाथ
मत लगावा हमनी के भैया कहां साफ सुथरा अच्छा दिल से बताइए वो दिन लाइटिंग कइले रहे मैं दुआर पे फेंक के तू आगो बन हिंगर हाथवा क के चली हे राम हाथवा महकत हुई ना इनके नहीं खे मंजूर त का बोला हम सड़िए देन 3000 बाड़ा तो लोग नहीं हम देखत काहे इतना अरे हाय रोल बोल के पहले बड़ो तेल लगाओ तो हाय रोल बोल के हाय लकी टॉक खोल के दे दो खोलो सा दी चाची दीदी हम खोल ले हम खोल देता रुके हम देतनी ये साइकिल लाया कि हम कई गो धइले बानी छोड़ी तो वाल को छुअल हम ना लेबे चाची जी रोवो खोल के देम छोड़ी नत खोली कुल हमार धोना पहिना बानी जी कुल दिन का सिंगार ना खोल जाला ना तो उदास लगल लाइट चल जी लाइट भाग जी चेहरा पक्का का आहो तो चलो जाके करा के एसी चाहत रहो चली चाची जी चली कोत रही ना कि ऊपर जानी एगो धइले बानी बहुत भारी बावे तो हिन के दे चाची जी कत होने जी चाची जी हमरे को 3000 का सड़िए दे दी जन कोत रही चाची जी आराम करी ना बोरा में क के धइले बानी अब ठीक बा हम बोरा में से लेम चली ना तनी देखाई हमरा चलो जाओ कुल जनी हो जा चली छो लेके जाओ जी चाबी चलो दे दे तनी तोरे के चाबी खोल के बुझा खाता पाना मत चढ़वा दे और कुछ ना चाहिए ताकि चलो जो बेरा करवा दे आवत नहीं लेबे देख लेनी ना पट्टे वाली बड़ी चाची जी पट्टी हो से बुआ कुछ बोती ना लगा करी दी हमरा के तिजोरी की चाबी मिली अच्छे हमारा के रासला की एक्सिस बैंक का खाता मिली हमारे का फ्लैट मिली बूढ़ बाके नहीं ना उ तो तुरंत खत्म हो जी हम तो घरवा के मालिक हो जाए खोले अरे बाप रे बाप ए दीदी जी उसे भाई नहीं की दूर बैठे खोले के पहले पूछ ले तिजोरी में कितने बड़ा दूर दे जा टूटला ना तिजोरी में कितने बड़ा चाबी रहेला हां एते बड़ा रहेला